भैया लोग नमस्कार, गुड मॉर्निंग। कैसन बानी जा रउआ सभे। हम रवि जी आप सभी भोजपुरिया श्रोतागण के विश्व शक्ति फिल्म्स में स्वागत बा। रउरा सभी के बीच आज सुबह वेव म्यूजिक चैनल पर बहुत ही शानदार और दमदार एगो वीडियो रिलीज भइल बा। जे एल्बम के नाम है टरकवा आला। ये गाना भी बहुत पहले भी आ चुकल है, लेकिन ये गाना रउरा सभी आइडिया में सुन लो कम जा। लेकिन ये बार आपके लिए वीडियो मिल बा। ये गाना के गईले बाड़े आप सभी के चहेता सुपरस्टार माटी के लाल लोकप्रिय गायक प्रमोद प्रेमी जी। हाँ, सही सुनत बानी जा। रउरा सभी जाई जा वेब म्यूजिक चैनल पर ये गाना के देखी जा, अपन अपन प्रक्रिया गाना के दी जा। और ये गाना के लिखले बाड़े हर बार की तरह यह बार भी रउरा सब के चहेता और आपका प्यारा दुलारा गीतकार बेदर्दी जी। और म्यूजिक से सजेले बाड़े आप सबके बड़े भैया आर्यन शर्मा। और वीडियो डायरेक्ट कैले बाड़े टिंकू यादव जी। तो देर कौन बात का बा भैया, रउरा सब जाई जा वेब म्यूजिक चैनल के सर्च करी जा, आ गाना के देखी जा, आ भरपूर आनंद ली जा। और अपन राय और सलाह कमेंट बॉक्स में नीचे दिए कमेंट बॉक्स में अपन राय और सलाह दी जा। तो भैया सब ऐसे ही भोजपुरी अंदाज में डेली अपडेट पावे खातिर हमारी चैनल के सब्सक्राइब कर ली जा, ताकि आवेला वीडियो आपके जल्द से जल्द पे पहुँची जा। तो देर बाद कौन बात के जाई जा हमारे चैनल के सब्सक्राइब करी जा, लाइक करी जा, शेयर करी जा, और ज़्यादा से ज़्यादा कमेंट भी करी जा, ताकि इस वीडियो के देखे खातिर भैया लोग आपको दिल से बहुत बहुत धन्यवाद। अपन ज़्यादा से ज़्यादा प्रक्रिया दी जा। जय हो भोजपुरिया, जय हो।